तो इन्ना एम चमत्कारी शक्ति अम्मेन इसन एरा गे बरचकादम जो सखुआ मन्ने रई अइय्या अम्मे ई टंगरा हिको और ई टंगरा गही मझी नू जो मन्ने रई अइय्यन ती अम्मे उरखा लगी रई। आ अम्मेन एन एदा गे बओन की बुधिया बाबा एदा एकासे अम्मे रई अदिन। हाँ, तेंगा एदा से नहीं, बाद में एदा से। तो ई लेखा अम्मे ई लेखा अम्मे रई। मानिम 1 दिसंबर 1924 नू एम करीब इसन जमीला धरम गे एड़पा बरचका रहचकम 9 बजे, 9:30 बजे माख़ा और धरम बाबस, चितरंजन बाबस बाचस, उक्कियस एड़पा नू और बाचस, ए बाबा, एरा तो इसका निसन अमृत अम्म रई, बेद्दा बाचस। तो फिर एन 9:30 बजे माख़ा मोबाइल गही बिल्ली तुरु कुद्दा कुद्दा सगरो ईरकम पिसे एंग्है धरम अयोगर इसले के किर्रियर केरर और एन थोड़ा सा पिछुआरकन और इसन बरचकन ते एथरा इया तीन ठो पखल तेंगड़ाचका रहचा ख़ा ख़ा और अड्डा छोटे बड़ रहचा गोल लेखा रहचा और इसन बरचकन तब बआ लगी कि इसन नू रई बाबा निंग्है धरम अमृतम। और जब पखलन उठाचकन एरालदन तो अमृत अम्म उरखा तब इसले के अमृत अम्म होआ कि एड़पा नू होचकन बाबस नू एरकन बाबा एदा ख़क्खरा केरा, एदा अमृत अम्म नीन बाचका एड़पन तिम और एन केरकन और बिद्दकन कमरकन। तो बाबस बाचस ठीक रई बाबा, अइय्या नाम पैरी बाकी अमृत अम्म गही पूजा ननोत, अमृत मन्नन पूजा ननोत बाकी बाचस और अमृत मन्न पूजा नंजकम और तेके अबकी एन्दरा मा रहचा, खाली अम्म भर रहचा, बाकी ख़ोख़ा नू दू गो मूख़ा उरखा अइय्यन ती, उसके बाद नू मूख़ा उरखा बाद नू फिर दू गो ककड़ो उरखा, और ककड़ो के रूपे इया होरमर गे एरा गे एथरा, और मानिम अइय्यन ती शक्ति ककड़ो लता गही शक्ति इया रई, नीकिम भी रोग दुख आलर बरओर, और दव कुना गोहरारओर की अगर अम्मन ओन ढोकोन और कुल नुंजा लगी चाहे बता पीरा रई, तो आर गे मानिम सिरजन विरजन ककड़ो लतन ती अमृत अम्म मानिम आराम ना जिया काना दान दम बाक होरमारिन जय धर्म। तो ई बाबस दिम बुधिया बाबस रअस आस दिम पहले ईरका रहचस इसन जाओ एम बरचकाचकम, काय तारीख रहचा बाचकी? 1 दिसंबर। 1 दिसंबर 2024 के इसन बरचकाचकम जो भव्य तरीका से सारना एड़पा इज्जा और लंबा। हाँ। तो आ बरचकम इसन एंगा गे अकबकी लग्गा हेलरा, ठीक मल लग्गा हेलरा, एकदम बेचैनी लग्गा लगिया। तो से एंगा जब एन चाला आयोन धर्मेसन गोहरारकन तो बआ लगी इसन पाँच ठो मन्ने नू, अक्कुन ओन्टा केरा ख़क्खरकी रई इसन पाँच ठो मन्ने नू रई, है ना? तो इदम ढपचका रहचा, इरिन बेद्दा गे बाचकन बेद्दा हूँ पोल्लर तसे बुधिया बाबस हार मल मंचस, तसे ईस बिद्दियस तसे एंगन तिंगियस, तब इसन बरआ गे बढ़िया से पूजा मंजा। अब इस्ते के लिए इतना एन्दरा ख़क्खरा एकासे एकासे फायदा मंजा, एकासे एकासे शक्ति ख़क्खरा, इस्ता धरम आयो जो मुख्य धरम आयो को, जयमिला भगत आ तिंगो। इन्ना पकरी टुली धरती नू बरचका होरमा आलयन सौंसे जियन ती जय धर्मे बएन। जब एंग्है सारना एड़पा 1 तारीख उद्घाटन मंजा, तेकर ईरकम की केरकम, लेकिन एम बल्ललियन की ई पकरी टुली धरती गा बेड़ारका रहचा, लेकिन आयो इन्दा दौले, इन्दा दौले सिरजा चकी चिच्चा शक्ति अम्मेन। हे आयो, निंगन एन धैन बएन, फिर एन शुरुआत ननोन। जब बाबस बाचस एंगा कि ई पकरी टुली सारना नू पाँच ठो मन्नू नू शक्ति अम्मे ख़क्खरकी रई, तो अदिन फिर एदाचस इदिन सबसे पहले, फिर सबसे पहले जब एड़पा काला लगियर, बरगाँव राव टुली ता धर्म आयो, सुनीता धर्म आयो बग्गे होले बरचअन एन इसन आरिन संगे चिआ गे, ई शक्ति अम्मन होआ गे, होले एंगा फर्स्ट नू ख़क्खरा इस्ते दूसरा नंबर इसानिम रई बगल नू, और असन लाइन ती रई, जब गाड़ी इस्ताचकन नम्है धर्म आयो बग्गे, असन लाइन ती तीन ठो शक्ति मन्नू रई, तो एम बाबस बाचस एमन कि अन्नु ता अम्मुन ओना बेद्दोर, आंगिस ती नीम साफ सुरता ननके चिके बाचस, तो एम होरमैन बिदा नंजकम, दोसरा उल्ला एम इसन अम्मु तुन्दा गे बरचकम, तो एम साफ सुरता ननाइलकम, होले एमा गे दू ठो मूखा रूप नू एथरा, अन्नु एकदम सरना झंडा, तंग्है मेद नू दू लाइन रहचा, ओन्टे पूर्बे मुहराचकी चा, ओन्टे पछिमे मुहराचकी चा, एमा गे बाचा बेटी, नीम मनवा ख़द्दन सेवा नने, एकअम दुख तकलीफ बरओर बेटी, एकअम ग्रह संकट रओ बेटी, ई अम्मुन इन्ना धर्म गुरु सत मार्गदर्शक चितरंजन धर्म बाबस ही शक्ति नंजका तीखलन मोख़ते बेटी, तो एका एकअम कोहा दुख तकलीफ मनो बेटी, आ जरूर बोंगो बेटी, बाचा आयो और एकअम इन्ना हॉस्पिटल हूँ पोल्लो बोंगता बेटी, आ कामन ग्रह संकट रओ बेटी, अदिन नीन एकअम रूपे तू प्रार्थना नने की इन्ना चिए बेटी, इन्द्राम हूँ बीमार रओ बेटी, इन्ना ग्रह संकट रओ बेटी, अदिन नीन प्रार्थना नने और चिए एकअम हूँ बीमार रओ बेटी, तो ई बीर अम्मुन चिए, तो होरमा ही कोहा से कोहा दुख तकलीफ इन्ना बोंगो बाचा की, बाचा आयो आवाज चिच्चा, और इन्नु ता एक हाथ गड्डी रई, तो आ ख़ज्जु नू एन हेबड़ा लगियन, लेकिन एंगा गे आयो आवाज चिच्चा बेटी, निंगा गे हेबड़ना मल्ला, ई ख़ज्जु ती कोहा कोहा बान लाचका, पूखका, हुरमी बोंगो बाचा, ख़ने एन अदिन डब्बा नू इयान हर केरान, अगर नेकाम हूँ दुख तकलीफ रई, तो नीम कटी कटी होआ सकदय, और इसन दव लेकन बरके आशीष दुआ होआ, जरूर पकरी टुली इन्ना बेड़ारकी रहचा, लेकिन एंग्है धर्म गुरु सत मार्गदर्शक चितरंजन धर्म बाबस और बुंदिया धर्म बाबस, पिंकी धर्म आयो, सबिता धर्म आयो, मंजू धर्म आयो ही इन्ना आशीष दुआ रई। छत्तीसगढ़ नू हूँ एकअम हूँ दुख तकलीफ इन्ना रओ, इस्ते की जरूर बोंगो इन्ना दुख तकलीफ चलते आलय इन्ना धर्म परिवर्तन नना लगिया। नम्है गा इन्ने कोहा, इन्ने दव सुंदर धर्मे बाबस इन्ना धरती नू नमा गे धरती ख़ेख़ेल मेर्ख़ा चंदो मन मास ती आशीष दुआ चिआ लगदस। नम्है कोई मूर्ति पूजा मल्ला तो इन्ना मेने कोहा कोहा गिच्चा गिच्चन ती बरचका दय। भाई बहिन बगायो, आयो बाबा बगायो, ख़द्द ख़र्रा बगायो, इसन आशीर्वाद जरूर होआ बरके। जब भी नाम धर्म गुरु सत मार्गदर्शक चितरंजन बाबस ही आशीर्वाद होआ गे जरूर बरदन एकन। कम से कम 6 महीना नू, साल भर नू दू बार तो जरूर बाबस ही आशीर्वाद होआ बरके। जरूर निम्है दुख तकलीफ और एन्दराम हूँ अधूरा काम रई, इन्ना ख़द्द ख़र्रा लेके, जुड़ी पाती लेके, हुरमी ई वीर अम्मु ती जरूर पूरा मंजा और मनो। जब तक ई धरती नू रओ, तब तक जरूर मनो। एन्ने लेखा आयो एंगा गे आवाज चिच्चा और धर्म गुरु चितरंजन बाबस ही मेद नू करम मन्नू एथरा इसानिम एमा गे। तो एन जब भी दुखी रएन, एन जरूर अम्मु तुंदा बरएन। एन जब तक अम्मु मा तुंदेन, एंगा गे इन्ना मंडी मल ओनेन। तो आयो बई बेटी, एकासे नीन करम नने, अन्नेम निंगा गे इन्ना धर्म ही रस्ता नू, चाहे करम ही फल ख़क्खरो बेटी, निंगा गे हारना मल्ला बेटी। इसन इसन इन्ना सारना एड़पा बनआ लक्की रई, जब तक इसन इसन अरसा ओंगे बेटी, असन असन इन्ना सत मार्गदर्शक चितरंजन धर्म बाबस ही चम्बी चम्बी, पिंकी धर्म आयो ही चम्बी चम्बी नू एका बेटी, एन्ने लेखा आवाज चिच्चा, तो एन्दा गेच्छा गेच्छा ती बरचका दय, इन्ना दुख तकलीफ लेके इन्ना बरनय, इसन और होरमा ही दुख तकलीफ तरकुटी मनी। जय धर्मे होरमा। मोखा के रूप नू बरचकी रहचा, अदे के बाद नू फिर ककड़ो बंचा, बंचा कर ककड़ो? हाँ, बंचे। फिर ककड़ो बंचा, है ना? ककड़ो बंचका के बाद नू इसन और भी पवित्र और दिव्य मंजा केरा। एंगा गे अस्ते के लिए, एंगा गे बरचा केरा कि सचमुच असन बहुत कोहा चीज रई, से ले इन्ना होरमम, इन्ना ख़द्दी गही महापर्व भी उत्सव भी मना लक्की रई, निम्है पता चला, इतना मना लक्की रई मना? कितना रहचा निम्है इतना? एम्है इतना 12 तारीख। 12 तारीख की रहचा। तो इसन एम्है सारना एड़पा ता धरम आयो अगर होरमर बरचका रअनर, ईर होरमर गे अगुवाई, एम कम से कम 40 जहान केम बरचकादम, रेलवे कॉलोनी चुटियन ती सीता मुनी धरम आयो गे अगुवाई नू, हापा मुनी ती पिंकी धरम आयो गे अगुवाई नू, और संगे संगे जो नम्है मुड़मन ती सबिता धरम आयो गे अगुवाई नू, और बेठाड़ ती मंजू धरम आयो गे अगुवाई नू बरचकी रई, और ईर होरमर गो सारना एड़पा ता धरम आयो गे हिकनर, ईर गे उज्जा ओक्का गे बड़ा ही सुखद लग्गा लगी, एकदम बहुत ही स्वर्ग लेखा उज्जल दम आनंद लग्गा लगी, एकदम आसान नन्ना चिदन होरमर गे जिंदगी। एन्देरगे कि प्राकृतिक स्वभाव अनुसार ना छुआछूत रई, ना नेकानु केबना रई, ना खीस नन्ना रई, ना खोप नन्ना रई, ना तरह तरह के जितना भी उल्टा सीधा हुरमी गंदगी दिमाग ती ओथोरना चिदन, ओथोरका के बाद आसान मन्नर कानर, तसे सुख और दुख उन्टम लग्गा हेलरी, तसे आनंदमय जीवन व्यतीत नना हेलरनर, है ना? तो ई लेखा रास्ता एथरा लक्की रई, ताकि होरमर अक्कुन बोल, जय करम बाबा, जय चाला आयो, जय सरना, जय सरना। एम होरमा अक्कुन अर्जी नना लगदम, एम्है होरमर गही रोग दुखन तरकोटी ननके, एम प्रार्थना सारना एड़पा नू नंजकम, अदिनुम पत्तरके और इसन एम ख़ेख़ेल पूजा सारना एड़पा गही, सारना एड़पा गही अगुवाई नू नना लगदम, एमा गे आशीर्वाद चिके। ख़ेख़ेल पूजा एम नना लगदम चाला आयो। ओ ख़ेख़ेल पूजा एम नना लगदम चाला आयो। हे चाला आयो, हे बंगा आयो। हे चाला आयो, हे बंगा आयो। होरमर गे आशीर्वाद चिके। होरमर गे आशीर्वाद चिके। जेतना भी सोच घोखो ननर की। जेतना भी सोच घोखो ननर की। इसन बरचका रअनर। इसन बरचका रअनर। पूरा ननके चाला आयो, चाला आयो। निंग्है शक्तिन धैन बअदम आयो। निंग्है शक्तिन धैन बअदम आयो। निंग्है शक्तिन रओम कोहा कोहा नलख ननोम सफल ननके।